सिमडेगा जिला के बानो प्रखंड के बानो में शिव मंदिर के प्रांगण सामुदायिक भवन में एक रउतिया समाज का बैठक रखा गया था, जिसमें जलडेगा प्रखंड और रनिया प्रखंड और बानो प्रखंड के बुद्धिजीवी जिहादी मन लगत है और हमें सब इतना बहुत एक्टिव होते हुए, चाहे इतना जागरूक होते हुए हमें सिमडेगा जिला के बाना प्रखंड के अंतर्गत बाना में रउतिया समाज की सामाजिक बैठक का आयोजन किया गया। रउतिया समाज के जिला अध्यक्ष श्री राजेश सिंह और रउतिया समाज के प्रखंड अध्यक्ष श्री महेश सिंह एवं रउतिया समाज के श्री रामप्रसाद सिंह अध्यक्ष द्वारा संचालित किया गया, जिसमें बाना प्रखंड के कई गांवों के रउतिया समाज की सामाजिक गतिविधियों, शिक्षा, संस्कार, सामाजिक रीति रिवाज, समाज में हो रही बुराई कृतियाँ के बारे में मुख्य रूप से चर्चा की गई है, जिसमें समाज के बुद्धिजीवी, बुजुर्ग एवं युवा समाज के विकास के लिए सामाजिक कुरीतियों को दूर करने के लिए चर्चा की, जिसमें कहा गया रउतिया समाज के बच्चों को सुनिश्चित शिक्षा, संस्कार, सामाजिक रीति रिवाज देने पर विशेष चर्चा की गई। समाज में हो रही कुरीतियों को समाप्त करने एवं रउतिया समाज के लड़का लड़की को समाज में ठीक से रहने, समाज की मांग मर्यादा को बचाए रखने की चर्चा की गई। चर्चा होते बहुत ही दुख कर बात है, लेकिन हम का कह सकीला चाहे का सुन सकीला। लोरे मन तो बाप है, लेकिन हमरे एक माँ है कि बेटी इनके हमें जानी ला, लेकिन का करें। जैसे इन कहलाएं के बेटा कि महिला मन भी नहीं बताए ना, छिपाए ना, इस तरह कर बोले ना। लेकिन देखो हमने केकरो बेटी के कहिला तो ओकर माय भी उठ जाएगा और कहबै कि तुम तोर बेटा बेटी के देख ले, ओकर बाद हमें के कहबे। इस तरह का भी बात कहें से हमने केकरो के हमें चुप रहिला कि हमें केकरो से लड़ाई नहीं करे चाहिए, हमार समाज सुधार नहीं होई और बेटी मन जाते रह जाती। तो एकर लागिन तो हमरे के सबसे बड़का तो हमें के संगठन एकता ही बल है। अगर जब तक अगर हमें एक है जब सब और कोई कुछ नहीं कर सकेला। अगर एगो दतुन रहेला तो के फट के तोड़ देना, अगर वहे दतुन के एक बोझा कर दे तो कोई नहीं तोड़ सकेना, तोड़ सकेना। आज हमारे समाज गलत रास्ते पर भटक रही है, उसे सुधारने की आवश्यकता है। समाज में अपने माता पिता, अपने परिवार के बच्चों को सुनिश्चित शिक्षा संस्कार दें, इन्हें हर प्रकार के ज्ञानवर्धक कार्य कराएं। खेती करना, पढ़ाई लिखाई, घर का सारा कार्य लड़का बच्चों हो या लड़की बच्चा हो, सभी प्रकार के ज्ञानवर्धक संस्कार दें। रउतिया समाज एकजुट एकता को बचाए रखें। मौके पर रउतिया समाज के रामप्रसाद सिंह, रउतिया समाज जिला अध्यक्ष राजेश सिंह, रउतिया समाज के प्रखंड अध्यक्ष श्री महेश सिंह सहित बान प्रखंड के सहित कई गांव के रउतिया समाज ग्रामीण ने शामिल हुए। तो सबसे पहले हमें शिक्षा देख ले पहले अरे बाहर थोड़ा के मास्टर चाहे स्कूल भेजे से पहले अपन घर परिवार काहे घर परिवार में हमारा काम रहेला सुबह से लेकर शाम तक लड़का बच्चा भूख रहा है, लड़की बच्ची भूख रहा है। आप लड़का बच्चा मन बैठल रहे, लड़की बच्ची मन काम करेला, झाड़ू करेला, पानी लानेला, बासन बर्तन करेला, सारा कुछ करेला। वो तो लड़का बच्चा है कि तो के काले तुम ठीक है। हर परिवार में देखे के लिए मिलेला कि वो तो लड़का बच्चा है कि वो झाड़ू नहीं कर सकेला, वो पानी नहीं लाइन सकेला, वो बर्तन नहीं मान सकेला, का भाई अपन जगह के झाड़ू नहीं कर सकब, अपन खाल के नहीं धो सकब। तो यह तो शिक्षा का अभाव है हमारे सामने। आज देखा थी सब कोई और सब कोई के पता है हमरे कर समाज में क्या स्थिति है। नहीं जानती सेवा नहीं जानती कि हमारे सामाजिक स्थिति क्या है और समस्या के यह लेके होते रहे देख है हम तो बहुत बड़ा हमरे कर खाई में जाके सैन घाव बन जाए। एक दिन सैन घाव बनी छोटा छोटा के तोड़े नहीं पा रहे तो एक दिन सैन घाव बनी। तो इकरे लागे समस्या सबके दूर करब, दूर तो करब लेकिन कैसे दूर करब। तखन से हमरे गोठियाती केहू शिक्षा कर कमी कहती, केहू ज्ञान कर अभाव कहती, लेकिन कि हमें किस तरह से करब। मैं नहीं सुनत हूँ कि ईसन करले हल ईसन हो सके, बस एक टेबल फेंक के कहे कोला क्यों नहीं करत। समाज में इकरो लगे नहीं एकदम आगे आवती तो दम फेंक के आवती तो ओके नहीं बचाए। अगर कोई बाइडे में पोहाते तो क्या आवे के लगे हमें के कलेजा चाहिए, बचाए के लगे कलेजा चाहिए, मर मिटने के लगे कलेजा चाहिए, लेकिन हमें आओ घूर एकदम सहज से कोई अगर छगरी करू खेती बाड़ी खाने तो ये ठेंगा देती तब भीड़ क्या होते, लेकिन नाइस वो चीज नहीं होते। सेकर लगे मैं और ज्यादा नहीं कह के मैं सर्वे सर्वा एखन जे मैं अपने आप से एक खोजत रहो दिल से खेई मन के बता लो कि परिवार अगर परिवार में हमें कहते कि नहीं परिवार कर बेटी या परिवार कर बहन दोसर बढ़ जाते और के अगल बगल कर जाना था, लेकिन परिवार जब तक उनके कड़ा कदम नहीं उठाए तब तक अगल बगल क्यों नहीं उठाई सकेला। सेकर लगे जे हमरे एखन जितना कहली कोई कुछ मोर वर्ष मैं आपन से लिखो जागे का जगह के लगे मैं बताए के हम सबसे पहला तो जगह के लगे हमरे जे पूर्व कर कमेटी से भी क्षेत्रीय कमेटी बनाही सब सुसुप्ता ही इकरो एक कारण है कि हमें बचाया गया जागरूक नहीं बने पारत नहीं करे पारत। सबसे पहला एक पहला पॉइंट लिख लीजिएगा कि हमारा क्षेत्रीय कमेटी जितना भी है कितना पहले बनाए थे 10 नहीं ज्यादा है 14 बनाए 14 है क्योंकि कौन बटे एक तरह से बटे और बनाए थे जैसे महागांव के 2 के महागांव क्षेत्रीय कमेटी में हाँ एक बाद 10 है 10 के बाद महागांव यानी जुटत है या बेरनी बेड़ा पर वो दूर रह जाए ऐसा कह के क्षेत्रीय कमेटी क्योंकि को सहज सहज हुई कहीं को बनाए तो 14 आसपास बनाए जाए। उस कमेटी के सबसे पहले प्रखंड कमेटी हमरे ओके जगह और जहाँ उस तरह का मुद्दा हो सके वही ठीना समाधान करे का काम करेंगे। और पहला मैं तो यह कहूँ समाज क्यों नहीं कहती जिस परिवार को जात है पहले कर पूर्वज मन के दंडित करते रहे जे भुक्तभोगी रहे से के तो 12 वर्ष छगरी के अपन गोरु के ये दंडित मोर एक प्रस्ताव है परिवार के दंड करो। ये मैं कि यह कब से नहीं और मन से बात रखत हूँ। ओकर बाद मोर से एक बता लूँ ओकर बाद में मैं और पॉइंट के हूँ जैसे क्षेत्रीय कमेटी में बैठना है एक सबके क्षेत्रीय कमेटी भी बैठी, प्रखंड कमेटी भी बैठी, ग्राम कमेटी भी बैठी और जहाँ बैठक होते से यहाँ ये लेके धार्मिक अनुष्ठान के लेके आज देखो दोस्तों के धार्मिक के लेके एक धर्म के लेके धर्म का झंडा गाड़ल है। आज हमारे हिंदू तो है कि लेकिन हिंदू में ये नखे कभी महीना में एक यहाँ का कहना धार्मिक अनुष्ठान होते साल में एक घाव होते। मैं धीरज सिंह सिमडेगा जिला बाना प्रखंड के ग्राम लामगढ़ का एक छोटा सा गांव का द्वितीय समाज का मैं एक सदस्य हूं। आज हमारे समाज में लोग जिहाद का शिकार हो रहे हैं, जिसे मैं बता दूं हाटिंग घोड़े में भी हुआ और सिमडेगा जिला के बाना प्रखंड के अंतर्गत बिरहुली में भी हुआ है लोग जिहाद का मामला। इसलिए समाज में बैठना और चर्चा करना एक ज़रूरी है और समाज में एकजुट होना बहुत ज़रूरी है। जय हिंद, जय भारत। वीडियो अच्छा लगे तो सब्सक्राइब, लाइक कर दें।